कई खत माण्हू मूं मोकिलिया ओ कई खत माण्हू मूं मोकिलिया तो मोट न ॾिनी मन ठारवो ओ हाणे हलिया हिकु वार सूमार मलाह ॾे मिठ कलामला लिखियो आहे उस्ताद सावण बादल जता ऐं निमरो जता ऐं अलाह वारा जो जता मोहम्मद मूसा ऐं शफ़ी ख़ासि लिखियो आहे जी महिरबानी ॾिसी महबूब अचाकन अची दोस्त सां मिलियो चए थो मूं इलाही ख़त माण्हू मोकिलिया मुंहिंजी ॾुख में तो सार का बि कान लधी अचे थो मुंहिंजा माउ साईं ख़त त वञी परे पियो जे तो जो ख़ाली नियापो अचे हा त पेर उघाड़े बि अचां हा पर ॾिसी उस्ताद सावण छा पियो चवे मूंखे खतड़ो तोई जहिड़े हथनि जो ओ मूंखे रब जो कसम कोन मिलियो अचजो न त पेरे उघाड़े अचां पोइ मरी पवां या बचां पर माण्हू को तोई जहिड़े वतन जो ओ मूंखे रब जो कसम कोन मिलियो
हेठि